चैत के लहरा बचल गोरी गेहूं में चैत के लहरा बचल गोरी गेहूं में अरे मजा आइले हूँ में लजैबू न देहूं में मजा आइले हूँ में दिल दिल बाबूजी के पहरा बा भाई दुआरे पर बा चैत के महीना बा कटनी करे आ जाई हो ओई जे दिल लिहल जाई गलती बा भाई ना हम भी बोले चैत में चटनी चटावे चैत में चटनी चटावे भातार खरिहानी बोलावे चैत में चटनी चटावे भातार खरिहानी बोलावे चैत में चटनी चटावे भातार खरिहानी बोलावे खरिहानी बोलावे खरिहानी बोलावे खरिहानी बोलावे खरिहानी बोलावे धीरे से हमके लगावे भातार खरिहानी बोलावे चैत में चटनी चटावे भातार खरिहानी बोलावे खरिहानी बोलावे शिवान जी की बढ़िया दुआवे पिया के प्यार कोयल कि रतिया तरतिया पहाड़ो दिन भइल कि का कही हमरो करे जदाल दौर के कि दिलवा ले गईले दिलवा ले गईले राजा बोतल में भर के दिलवा ले गईले राजा बोतल में भर के राजा बोतल में भर के बड़ा सुंदर बात पूछा तारू कि दिलवा ले गईले राजा बोतल में भर के करो बनवलू हो अरे बहनिया ये गोरी अरे तो कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल ओढ़निया ये कि हितई के रहे कि हवे गौए के छोरा बताते हैं कौन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलोरा दाढ़ी धो के खेलल बताऊं लागे झूठ भइल अरे बरतनिया गोरी अरे त कहला सराइल ओढ़निया गोरी कहला सराइल और कि के बसमाई तहरा दिलवा के अंदर ना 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 आ गोलुआ रहे कि धनंजयिया रहे कि रहन जखमी जितेंद्र बताओ ना है सिवान जिला में बताओ कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी और तो कहा वाले टाइल हा ओढ़निया ये कहला सराई आओ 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 इन्होंने कि सिटिया मार के जगह वाला सरे बिना गवने के कि सिटिया मार के जगह वाला सरे बिना गवने के सिटिया मार के जगह वाला सरे बिना गवने के अब रहरी में चदरी बिछवला सरे बिना गवने के अब रहरी में चदरी बिछवला सरे बिना गवने के सिटिया मार के जगह वाला सरे बिना गवने के सिटिया मार के बोला वाला सरे बिना गवने के अब रहरी में चदर बिछवला सरे बिना गवने के अब रहरी में चदर बिछवला सरे गोलुआ पूछेला एक पतिया रे बिना गवने के सासु पूछेली एक पतिया हो बिना गवने
अब कहा पहलू गोदी में हो रिलवा हो बिना गवने के सासुरा और बेटा बाड़े जड़ी के छिनार बिना गवने के सासुरा और बेटा बाड़े जड़ी के छिनार बिना गवने के सासुरा और बेटा बाड़े जड़ी के छिनार बिना गवने के अब उहे पहले गोदी में हो रिलवा हो बिना गवने के अब रहरी चदर में छवला सर बिना गवने के हेलो नहीं कि होय कटहर के कोवा के खाई होय कटहर के कोवा तू खइबू तो होय मोटका मुहाड़ा के खाई होय मोटका मुहाड़ा के खाई जब भाई रहुआ उतरते बानी तो हमनियों को उतरने में कोई दिक्कत ना नो ना तनिको ना कि अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा इनकर बहिन के सोरा गो भतार लिखल बा तनी ताकला दे बोली अपका लिखल बा तनी ताकला दे बोली अपका लिखल बा तनी तो कोनो दिक्कत अब नहीं खेनु हम कहीं एक मिनट में नीचे से अनुपमा एक मिनट रुकिए मैं रुकवाता हूं रुकिए नहीं मानिएगा हम ही गा दें कहीं ना कि मुझे दिल की बीमारी है हाँ दिल को तेरी बीमारी है दोनों बीमारी बचिया मुझे दिल की बीमारी है ओ मुझे दिल की बीमारी है हाँ मुझे दिल की बीमारी है काहे पीछे पड़ल बाड़ा हमारे पर मरल बाड़ा माथा फूकी पिया तारा दूध से का जरल बाड़ा कर जगवलू भगिया गोरी कहाँ बुतवलू हो अगिया गोरी की हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कबना बलिए गोरी की हरी हरी ओढ़नी तोहर छूटल कबना बलिए गोरी हो मुझे दिल की बीमारी है कि कभी कपराग बदलाए क्या वाह कभी तासीर गर्मी की रोग बदलावे कभी तासीर गर्मी की जिगर का हाल तू मेरा अरे क्या जाने अनाड़ी है जिगर का हाल तू मेरा अरे क्या जाने अनाड़ी है हाँ इनके टीबी की बीमारी है इन्हें दिल की बीमारी है हाँ मुझे दिल की बीमारी है मुझे दिल की देखिए दुई लइका के माई होइबू ना खाते हल्ला रको रहोई अरे ए अनुपमा जी ओई ठल छुटी ए निशा हो ओई ठल छुटी 40 पार जब तोर होई ए निशा हो ओई ठल छुटी 40 उम्र तोर होई अभी 6.5 फीट हाइट अनुपमा काम समझाओ तरे रे मैं समझा नहीं रही कुछ बोल रही थी बुरा 6.5 फीट हाइट देह पर लाइट बड़ुए आ गोलू असलाई का पटालो जबल लाइट बड़ुए गोलू असलाई का पटालो गोलू ना तो का होई ना तो का होई फरटी में तू डरती होइबू
खरटी में तू डरती होइबू ढील पोरे पोर होई अरे ए सुगनी हो ऐठल छुट्टी 40 पार जब तोर होई ए सुगनी हो अब कहिलो ई जानत सब कोई ई जानत सब कोई दहिया माटी होई ई जानत सब कोई दहिया माटी होई तब जवानी करानी तू अचार डलुका तो जवानी करानी अच्छा कैला हरि के भजनिया कैला हरि के भजनिया एक दिन देहिया होए पुरनिया जवनिया ए गोलू ई जवनिया काम आई ना कि एक दिन खूब रुलाई ना जवनिया काम आई ना कि एक दिन खूब रुलाई ना ए निशा जी आज ना तो काल हम मिलबू बनिए ही आस से आज ना तो काल हम मिलबू बनिए ही आस से प्यार हम करीले तोह से पहिला क्लास से प्यार हम करीले तोह से पहिला क्लास बाकी डर लागे हमारा बाबूजी के पास से शर्मा जी के पास से बाकी डर लागे हमारा बाबूजी के पास से प्यार हम करीले तोह से पहिला क्लास से और भाई तभी थोड़ी ना तभी कहते कि जवानिया खूब रुलाई ना अब बुढ़ापा कामे आई ना अरे बेल के पतैया पर लिखले रहनी लेटर देखी भोले बाबा कोई दिहले सी तो मौगी मिलल बिया थेथर है दोनों मौगी मिलल बिया एक मिनट रुके मौगी थेथरे लगता है बेल के पतैया पर लिखले रहनी लेटर बेल के पतैया पर लिखले रहनी लेटर है मरद बाड़े थेथर है मरद बाड़े थेथर है मरद बाड़े थेथर रुको यार हद करते हो यार जवाब जरूरी है तो कहीं की फेरे खाली वहां की शुरुआत करस तनी कह द अनुपमा कि अतवार लिखल बा हां कह ना का करे दूसर नहीं कि ओ कौन सा एगो था हमको पूरा नहीं याद है कह अनुपमा के सखी निशा हाँ कैसे है